कितना सुंदर यार। हैं? मोर के पंख। ओरिजिनल पंख हे। तो संगवारी हो, मोर फ्रेंच फ्राइज जो है एकदम रेडी हो गए हे, दे पूरा प्लेटिंग भी कर लिए हूँ मस्त से। संगवारी हो, सुबह सुबह से 7 बजे से मोर ढाबा खुल चुके हे, देख सकते हो। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, दिशा के सीजी व्लॉग में आप मन के स्वागत है। संगवारी हो, आज के मौसम इतना अच्छा है ना, मस्त बारिश स्टार्ट हो गए है। और मतलब दोपहर से ही संगवारी हो, 2:30 बजे से ही ना एकदम काला हो गे रिहिसे बादल हा, मस्त हवा चलत हे, बारिश शुरू हो गए है। अच्छा लगत हे, ठंडा ठंडा मौसम है संगवारी हो। मतलब गर्मी के ना एहसास ही नहीं होता है, ऐसे लगत ही नहीं है कि गर्मी के दिन है ऐसे करके। काश भगवान करे पूरा गर्मी ही ऐसे ही निकले बारिश वारिश से। मस्त लगत संगवारी हो, आप मन ला बैक कैमरा से दिखात हो मौसम कितना अच्छा है। ये देखो संगवारी हो, बारिश चालू होए हे, मस्त हल्का हल्का बारिश होत हे। और मौसम देख सकते हो कितना अच्छा है, एकदम मस्त, एकदम मस्त ठंडा ठंडा हवा चलत संगवारी हो। तो संगवारी हो, ऐसे मौसम में ना कुछ एकदम गरम गरम बना के खाए के मन लगत हे, है ना, पकौड़ा वगैरह। जैसे कि मतलब पकौड़ा नहीं बनाओ संगवारी हो, मैं सोचत हो कि फिंगर चिप्स बना लेत हो, फ्रेंच फ्राइज। और पति देव अभी सोए हेबे, ओकर सो के उठे से पहले ना मस्त बना लेत हो गरम गरम, फिर ओला उठाहूँ और फिर मस्त एंजॉय करबो हमन ह, मौसम के साथ मजा लेबो संगवारी हो। चलो आप मन बने रहो कंटिन्यू व्लॉग में। तो संगवारी हो, मैं आ गई हूँ किचन में और कि नीचे साइड रखे है पूरा आलू प्याज मन ह दे। आलू, इतना सारा आलू ले आए है ना संगवारी हो, का ही करूँ मैं इतना सारा आलू के, पता नहीं। सोचत हो कुछ कुछ ऐसे ही बना बना के ख़त्म करना है। ये वाला ना लाल आलू हरे और वो वाइट आलू, वाइट आलू ज़्यादा नहीं संगवारी हो, चार पांच आलू के ही बनाहूँ इतना, ये ठीक है, काफ़ी है, इतना काफ़ी है संगवारी हो। ये दे पांच आलू। चलो एला मस्त बराबर बराबर साइज में मैं काट लेथों। तो संगवारी हो, मोर फ्रेंच फ्राइज जो है एकदम रेडी हो गए हे दे, पूरा प्लेटिंग भी कर लिए हो मस्त से। अब पति देव ला लेके देहूँ, खुश हो जाही। अभी सो के उठिस हे जस्ट, लेकिन किचन तरफ नहीं आए संगवारी हो। चलो ले जाके देता हूँ ला। ये लो जी, आपके लिए स्पेशल। वाह, ये तो मैं खाऊं नहीं लेकिन। वाह, ये क्या बात है, इस खाओ नहीं लेकिन। क्या चीज़ है ये? आप सोए रहे हो ना, तो मैं यही करत रहे हो, आपके लिए स्पेशल बनात रहे हो। खा के देखो ना कैसे लगत हे। हाँ। एक बार मोर मेहनत ला बताओ ना जी। देखो संगवारी हो, मोबाइल में बिजी है का यार? अरे बिजी नहीं हूँ, मैसेज करत रहे। लो, टेस्ट करो। अच्छा लगत हे? हाँ, सिखवा ना तो इसमें बने। मस्त लगत हे, क्रंची बने ना। बोल। अइसने सूत के उठबे अउ कुछ ऐसी टेस्टी बना के गरम गरम कोई खिला देथे त मजा आ जाथे ना। अब खुद नहीं खिलावे तो वो मजा आ जाए भाई। ऐसी काबर बोलत हो भाई, इतना दुखी आत्मा टाइप। मोला नहीं खिलाओ। ले, खा ले रानी, चीख लेता हूँ। मस्त लगत हे, टेस्टी। खा ले, इतना बनाए तो। ऐसे बोला तो एहसान करे टाइप है ना। Thank you बोलना चाहिए, खुश होना चाहिए, तो उल्टा मैं 1 घंटा से मेहनत करत हूँ यहाँ, खुश होही, मस्त सुत के उठही दा, खाही दा, ऐसे कहिके। अति रिएक्शन ला देख लो, सिट्ठा पचर्रा। अच्छा लग रहा है संगवारी हो? बाहर इतना अच्छा मौसम हो गया है ना, मस्त लगत हे, ठंडा ठंडा हवा चलत हे। वाओ, खुला रहा तो दरवाजा ला, मस्त हवा आज जी। हाँ, लेकिन धूल आही अंदर हवा के साथ साथ। बंद ही रहन दे, एला रहन दो जाली बंद, ठीक है। चलो, मैं भी आत हूँ खाए बर। मस्त बने हे ना जी। मैं बनाया हूँ, देखो, तारीफ नहीं कर सकती हमारी, वो सच में टेस्टी बने हे। अच्छा बने, मैं मना थोड़ी करे। इतना सारा आलू लाए ना यहाँ, 2-3 किलो, कि रोज बना बना के खाबो, तबो एक महीना में नहीं सिराय, तइसे लगत हे ना। ओकरे बर लाए रहो का? मस्त लगत संगवारी हो, ठंडा ठंडा मौसम और कुछ गरम गरम खाए ल मिल जाथे तो बढ़िया लगथे। चलो, आप मन बने रहो। संगवारी मन फिर भी ये खाए के बेरा में वीडियो बनाते। नहीं, वीडियो में तो पति हमेशा खाते च रहिथे, बोलते। तो खाए के टाइम वीडियो बनाते तो नहीं खाते। अब संगवारी हो, देखो, कुछ व्लॉग के टॉपिक तो चाहिए ना, कुछ ना कुछ। त मैं कुछ बनाए हूँ, फ्रेंच फ्राइज बनाए हूँ स्पेशल, तब व्लॉग बना ले संगवारी हो, है ना। चलो फिर आप मन बने रहो कंटिन्यू व्लॉग में। बाप रे, बारिश तो एकदम बढ़ गई संगवारी हो, देख सकते हो एकदम तेज बारिश होवत हे। पता नहीं आप मन ला वीडियो में दिखत हे कि नहीं, आवाज तो आत होही। बहुत तेज हो गई बारिश हा। हाथ में आही का पानी। आपके बाइक भीगत हे जी, ओदे। आपके बाइक ह भीगत हे। अच्छा, धोआत हे, धोआत हे। वाओ, इतना मस्त मौसम है, ठंडा ठंडा। ओह, बिजली कड़कत संगवारी हो। एक आध चीज वाइट वाइट उड़ उड़ के आत हे। बाप रे। संगवारी हो, अभी ना यहाँ पे नाली बनत हे, नाली है कि का चीज बर पता नहीं, गड्ढा खोदे ना, पूरा मिट्टी आ गए रोड में, तो ऐसे हो गए। देखो रोड है पूरा अभी ना, कितना मस्त प्लेन साफ रोड रहिस हे। खैर ये साफ हो जाही जैसे ही वो नाली वाली जो भी बनत हे ना, बन जाही, फिर क्लीन हो जाही रोड हा। लेकिन बारिश हो गए ना तो एकदम थोड़ा किचिर काचर टाइप से हो गए रोड हा। संगवारी हो, कल रात भर बारिश होए हेबे और बारिश के बाद देख सकथो मौसम ला, ऐसे लगत हे ना, मतलब ठंड के मौसम हरे, लगते ही नहीं कि अप्रैल के महीना चलत संगवारी हो। पूरा धुंध छाए, देखो वाइट वाइट एकदम, ऐसे लगत हे पूरे ठंड के मौसम में सुबह सुबह के जो नज़ारा रहिथे ना, वैसे लगत हे। रोड के हालत देखो, गाड़ी मतलब फोर व्हीलर तो आसानी से चली जाही एक बार, लेकिन टू व्हीलर के लिए बहुत बेकार हो गई रोड है संगवारी हो, पूरा ना स्लिप करी गाड़ी है। देखो मौसम भाई, पूरा फॉग एकदम वाइट वाइट। ठंडी भी लगत हे संगवारी हो। संगवारी हो, सुबह सुबह से 7 बजे से मोर ढाबा खुल चुके हे, देख सकत हो। एती पति देव बर चाय बनत हे, ब्लैक टी, मस्त नींबू के पत्ती डाल के संगवारी हो, इसने पीथे हा। सिंपल नहीं पिए। और रोटी वगैरह बन चुके हे संगवारी हो। रोटी ना, मतलब रात को बनाए रहेंव ना, तो वही वाला रोटी हरे, वही ला खाही। रात के रोटी संगवारी हो, सुबह गरम करके खाबे ना, तो एकदम मस्त लगथे, ओकर टेस्ट ही अलग लगथे। तो एक्स्ट्रा बनाथन ही हमन जानबूझ के, सुबह खाबो करके, ठीक है। तो एती चाय बन गे संगवारी हो, एकर बाद दूध चाय भी बनाना है। नहा डालो जी, एदे दूध भी है, दूध रखे है। लाल चाय पिए के बाद दूध चाय भी पियो, है ना। ये लो स्पेशल लाल चाय। पूजा करत हो? ये लो जी, नाश्ता करो। अरे वाह, बाजरे का रोटी। बाजरा नो हे जी, गेहूं के। बाजरे का। वाह, काबर जबरन के कहूँ। लो, खा लो। खाते हुए नहीं दिखाओ संगवारी हो, नहीं तो संगवारी मन किथे, तोर पति दिन भर खातेच रहिथे इसी के। नहीं खाए संगवारी हो। खाने के टाइम में वीडियो बना दे सब। नहीं खाए संगवारी हो, मैं देता हूँ तो खा लेथे, नहीं तो नहीं खाए ना जी, है ना। चलो नाश्ता करो संगवारी हो। देखो एती बर मोर मनी प्लांट के का हालत हो गे हे, थोड़ा सा सूखे टाइप होवत हे भी, मुरझाए टाइप। बताओ, एमा ना इतना जल्दी जल्दी, मतलब वो घर में रहे ना संगवारी हो, तो वहाँ पे इतना जल्दी पानी नहीं सूखत रहिस हे। देखो, ये देखो, यहाँ पे ना आज ही जस्ट भरे हों एला, सुबह सुबह पानी डाले हों, इतना जल्दी जल्दी पानी सोख लेवत हे ना, क्योंकि यहाँ से खिड़की से धूप मिलत हे ना एला, वहाँ पे धूप नहीं मिलत रहिस हे, तो खराब होए लग गे रहिस हे। देखो, ये देखो, मस्त लगथे संगवारी हो, ऐसे रियल प्लांट लगे रहिथे त। जी सुना ना, कमेंट आत हेबे, दो तीन झन मोला पर्सनल ना इंस्टाग्राम में भी मैसेज करे रहिस हे कि तुमन छत्तीसगढ़ कब आहू ऐसे कहिके। तो कब जाबो, कब लेके जाबो? मोला कहे करना, मोला पर्सनल मैसेज करे करे। मोला क्यों नहीं करे भाई? संगवारी मोला पर्सनल मैसेज करबो आप मन हा। तो संगवारी मोर नंबर दे देबे सर, संगवारी मोला। और हमन अभी छत्तीसगढ़ नहीं आन संगवारी हो, क्योंकि छत्तीसगढ़ में अभी गर्मी ज्यादा है। अभी तो नहीं जान हो। नेक्स्ट मंथ के लास्ट में जाबो। मतलब बहुत जल्द जाबो, लेकिन अभी कंफर्म नहीं है कि कब जाबो। कंफर्म नहीं है, अभी तो नहीं जान, अभी तो बिल्कुल नहीं जान गर्मी में भाई। यहाँ इतना अच्छा मौसम हो गए है और एकदम मस्त चंडीगढ़ जैसे लगत हे संगवारी हो, एकदम हवा चलत हे, पेड़ पौधा है। हाँ, संगवारी हो, आप मन, कोई कोई मन मोला मैसेज भी करे रहो, इतना बारिश किसे होवत हेबे कहिके। अभी के हरे वीडियो कि पहले के घर के? संगवारी हो, देखो, कल ही बारिश होइस हे, इतना मस्त मौसम यहाँ पे, सोच नहीं सको। और हमन ऐसे जगह में हन जहाँ पे कल बारिश भी हो गई, तो सोच सक, कमेंट करके बताओ संगवारी हो, हमन कहाँ पे हैं और इतना मस्त मौसम है, इतना मस्त बारिश होइस हवय। आप मन बताओ, हमन कहाँ हो सकथन? हाँ। है ना? सही बात। छत्तीसगढ़ के बहुत झन मन है ना कमेंट करे रहिस हेबे, मैं पूछे नहीं रहूँ गर्मी है कि नहीं ऐसे करके। हाँ। त कमेंट करे रहिस हेबे कि बहुत ज़्यादा गर्मी है, कई कौन से जगह में तो 40 डिग्री पहुँच गया, ऐसे बोलत रहिस हे। हाँ, कोरबा साइड है। भिलाई, हाँ। भिलाई, भिलाई। हाँ, हाँ। गर्मी, यहाँ पे गर्मी स्टार्ट नहीं हुआ संगवारी हो, अभी देख लो 30 डिग्री, 30 डिग्री हवय, दिन में ज़्यादा से ज़्यादा 35 हो जाथे। और मेन संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ में लाइट गोल होए के भी बहुत दिक्कत है, गांव एरिया मन में खास करके। जैसे ही गर्मी चालू होथे ना, दिन भर लाइट नहीं रहे, तो और ज़्यादा हालत खराब हो जाथे। हमर गांव में तो होथे ही ना जी, बिजली के बहुत दिक्कत होथे। हाँ, उड़ जाथे ना ट्रांसफार्मर तो। हाँ, ज़्यादा यूज होथे, ओकर वजह से उड़ जाथे सच में संगवारी हो। और ना इतना गर्मी लगथे, फिर इंतजार करे ल पड़थे, कोई बनाही त लाइट आही करके। मौसम इतना ठंडा हो गया और शांत हो गया, कितना मस्त। धूल जो उड़त रहिस हवय, तो धूल मन भी अब नीचे बैठ गए हवय। बाहर के मौसम में सुबह सुबह से दिखाए हों जी, 6 बजे उठे रहे हों ना मैं, नींद खुले रहिस हे तो बाहर देखियो ना एकदम पूरा धुंध छाए रहिस हे। 6 बजे सपना में उठे रहिस संगवारी हो हा। नींद म रहिस हे, जो उठे नहीं थे। रियल में उठे रहे हूँ, वीडियो में देख लूहू, वीडियो भी बनाए हूँ, ठीक है? अच्छा, हाँ। वीडियो बनाए, पुराना वीडियो ला डाल दे। सबूत के लिए बनाए हूँ, समझ में, पुराना वीडियो नो है। उस टाइम तो जब ठंड रहिस हे तब तो मैं एती आएच नहीं रहेंव, त कैसे बना डालूँ? अच्छा, शाम के बनाए होबे, पुराना सुबह के देबे। है कि नहीं संगवारी हो? कुछ भी। अभी धूप निकलत हे ओदे मस्त। जाओ दिखा थोड़ा बाहर। संगवारी हो, मैं आप मन ला दिखाहूँ सोचे रहे हूँ मोर वोर मस्त आही करके, लेकिन पानी गिरे त पता नहीं कहाँ लुका गे हे मोर मन, बल्कि पानी गिरे रहिथे तो बाहर आथे और डांस करथे मोर मन। तोला देख के नहीं खेला देखे होगा। हट। वीडियो में कैप्चर कर ली करके। अच्छा, मोर वीडियो बना ली के? बाहर के दिखाओ ना थोड़ा, मस्त देखेगा। ठीक है संगवारी हो, बने रहो कंटिन्यू व्लॉग में। अब ठीक रहेगा। संगवारी हो, ये देख ठो चीज मिलिस हवय, ये हरे ओरिजिनल मोर के पंख। और यहाँ पे ना, ये डॉगी मन हा मोर ला पकड़ ले रहिस हवय। तेकर एक ठो दे मोर के पंख बहुत सारा मिले हे। ये हर ओरिजिनल है संगवारी हो, एला मैं दिशा ला दिखाहूँ। देखो, दिशा, ये देखो। वाओ, कितना सुंदर यार। हाँ? मोर के पंख। ओरिजिनल पंख है। वो मोर ह डॉगी मन झपट्टा मारत रहिस ना, तो ओकर पंख ला पकड़ ले रहिस हे। हाँ। संगवारी हो, मोर ला ना एक ठो नीचे में उतरे रहिस ना, पूरा कुत्ता मन घेर ले रहिस हवे, और बंदर मन बचाइस ना जी ओला। बंदर मन ह बचाय ला दौड़े रहिस, पता है? बंदर मन ह पूरा ना घेर के बचाइस ओला। और ये देखो संगवारी हो, ओकर पंख मन झड़ गे, देखो ना पंख कितना सुंदर है। देखो, ओरिजिनल ला दिखाई ला, ये देखो, ये देखो, कितना सुंदर पंख है। ये वाला देखो ना, देखो तो ये मन ला। देखो तो ये कोई भी पक्षी के रहिथे, लेकिन ये ओरिजिनल पंख है, देखे दे, एकदम। उल्टा क्यों रखे हो, ऐसे रखो ना। ये देख कितना मस्त चमकत हे दे, है ना? हाँ। कितना कलर में, सुंदर कलर में दे। यही वाला बोलत रहे ना? हाँ। ये दे, देखो कितना मस्त धारी बने बने हे। बहुत सारा पंख झड़ गे ना बेचारा के। हाँ। बेचारा बच गे कम से कम, वो सारा बचाइस ना, दौड़ सर भी और बंदर मन भी घेरे रहिस, पता है? संगवारी हो, ये दे देखो, पूरा कीचड़ कीचड़ हो गए हवय और ये मिट्टी जम गए हवय। कल बारिश होइस हे एकदम ज़्यादा, जेकर कारण से ना ये पूरा मिट्टी मन ह वैसे तो दब जाही, लेकिन ये दोबारा सूखे के बाद में फिर से धूल उड़ही ना जी। तो चलो संगवारी हो, आज के व्लॉग ला इतना ही रखथन। वैसे ही बहुत लंबा हो चुके हे व्लॉग ह। मिलथन नेक्स्ट व्लॉग में संगवारी हो। ये वाला व्लॉग आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। अच्छा लगिस होही तो लाइक कर दू, चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब करके जाहू संगवारी हो। मिलथन नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।